दधे अप्सुमे सोमा ब्रवीदन्तर्विश्वानिवेशज अग्निं च विश्वतं भवमावस्य विश्वभेदतेः गौरीमिमायुषलिलानि दक्षत् एकपते द्विपते शातचतुष्पते अष्टापते नवपते बभूवुषे सहस्राक्षरा परवेव्यो मन्द चन्द्रग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओं चन्द्रग्रहदेवताभ्यो नमः श्वेतवर्णं श्वेतगन्धं श्वेतपुष्पं श्वेतमाल्याम्बरधरं श्वेताश्वं श्वेतच्छत्रध्वजरथ पताकादिशोभितं दिव्यरथसमारूढं मेरुं प्रदक्षिणीकुर्वाणां साङ्गं सायुधं सवाहनं सशक्ते पत्नी पुत्रपरिवारसमेतं सूर्यग्रहस्य आग्नेयदिग्भागे समचतुस्राकारमण्डले चन्द्रतण्डुलदानिस्योपरि चन्द्रग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि चन्द्रग्रहदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि नवरत्नखचितहेमसिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि उपचारिकस्नानं समर्पयामि अभिवस्त्रा आसृशां दृशाभिधेनु अभिवस्त्रा आसृशानुधेनु सुदुगा पूजमानः अभिचन्द्रावर्तवेरोनिर्याभिस्वा आरतुनो देवसोमा चन्द्रग्रहदेवताभ्यो नमः नूतनवस्त्रं पट्टुपीताम्बरं समर्पयामि यज्ञोपवीतं ब्रह्मं पवित्रं प्रजापतेः सहजं पुरस्तादु आयुष्यमग्रं प्रथमं च शुभ्रं यज्ञोपवीतं फलमस्तु तेजः यज्ञोपवीतार्थं पुष्पं समर्पयामि गन्धद्वारान्दुरादर्शा नित्यपुष्टाङ्गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिवोपक्वये श्रियं दिव्यश्री चन्दनं समर्पयामि आयने ते परायणे धूर्वा आरोहन्तु पुष्पिणेः तदाश्च पुण्डरीकानि समुद्रस्य ग्रहाय मे अलङ्करणार्थम् अक्षतां समर्पयामि पुष्पाणि पूजयामि ओम श्वेतवर्णाय नमः श्वेतगन्धाय नमः श्वेतपुष्पाय नमः श्वेतच्छत्रध्वजरथ पताकादिशोभिताय नमः चन्द्रग्रहदेवताभ्यो नमः नानाविध परिमलपत्रपुष्पाक्षतानि समर्पयामि वनस्पत्युर्भवे द्रव्ये नानागन्धे शतमिदम् आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां चन्द्रग्रहदेवताभ्यो नमः धूपमाग्रापयामि साज्यं द्रव्यसन्निग्धं वह्निना योजितं मया ग्रहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यतिमिरापः भक्त्यादीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने प्रायमां नरकार्जोरादिव्यं ज्योतिनमोऽस्तुते साक्षात् दीपं दर्शयामि धूपदीपान्तरं शुद्धा आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं अमृतोपस्तरणमसि स्वाहा चन्द्रग्रहदेवता प्रीत्यर्थं कदलीफल नारिकेलखण्डफल सहित क्षीरान्न नैवेद्यं समर्पयामि ओं प्राणाय स्वाहा ओं अपानाय स्वाहा ओं व्यानाय स्वाहा ओं उधानाय स्वाहा ओं समानाय स्वाहा ओं ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि कर्पूरनीराजनं हिरण्यपात्रं मधो पूर्णं दधाति मधव्यो सामेति एकदा ब्रह्मणोपहरति एकदैव यजमान आयुस्तेजो दधाति साम्राज्यं भोग्यं राज्यं वैराज्यं बालमेश्वरं राज्यं महाराध्यमाधिपत्यं चन्द्रग्रहदेवताभ्यो नमः कर्पूर मंगल नीराजनं समर्पयामि नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि ओम आप्याय स्वतमे दुते विश्वतस्वमुष्टियं भवावादसंगधे चन्द्रग्रहदेवताभ्यो नमः मंत्रपुष्पं समर्पयामि प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि साष्टांग नमस्कारान् समर्पयामि अनेक कोटि नमस्कारान् समर्पयामि అందరూ వాళ్ళకి వేసి నమస్కారం చేసుకున్నాం ప్రసాదం అందరికీ ఇక్కడ
పులిహోర పులిహోర